के बात, कित गई थी, तावली आ ली? कित जाऊं थी, घेर में गई थी। अच्छा। माँ को काम निपटा दूंगी। हाँ। देख्या तो घेर का काम तो सारा हो रहा सै। सारा हो रहा है? हाँ। बहू कर आई मेरे ख्याल में जाके। ये घर काम और पड़ोसन थोड़ी करके जाएंगी। हाँ, तो वो एक बात सै, बहू अपणा बहुत बढ़िया है। यो तो सुख हो गया, अब दोनों बहू का मेरी आएगी। ना, बहुत बढ़िया है भाई, बड़ली तो घणी स्याणी बहू। हाँ, और वो छोरा बाहर गया है, इसलिए न्यू कही थी, अक गेल्यां ले जा बहू ने। ना, मैं ना लेके जाऊँ, आड़े रहेगी और घर के काम करवावेगी थारे। चलो भाई, अच्छे कर्म कर राखे थे हमने पिछले जन्म में, जो इसा बालक आया हमारे घर में। बड़ली बहू तो बढ़िया समझदार आ रही सै अपने। छोरा न्यू कहा था, गेल्यां चाल, पर फिर भी न्यू बोली, ना, मैं तो आड़े रह के ना माँ बाबू की सेवा करूंगी। ठीक है तू स्याणी, आपां ने अच्छे भाग कर राखे थे, जो इसा बालक अपने घर में आया। ठीक सै, कर्म आळा का न्यू कहा करे, बढ़िया बहू आया करे और बढ़िया जमाई मिल्या करे। ठीक बात। बेटी तो भगवान ने दी कोन्या, पर उसे बेटियां की तरफ तै कोई दिक्कत रही कोन्या। ठीक सै, अभी ब्याहतियां की नफराम होए, आगे इनके भाग भाई। हाँ, किमे चाय पाणी भी पिया सै अक न्यू बैठा सै? बनाण तो गई थी, तेरी आ के थी, बोली, "बाबू चाय बनाई ला।" बना लिया बेटा मैं। ठीक सै जब। ए प्रिया, एक कप मेरी भी बनाइए, कदे अपने बाबू बाबू की बना के धर दे। ठीक सै माँ। देख ले, एक बार तो खड़ी हो ले, किमे साग सुग सब्जी सब्जी किमे है तो काट कूट ले अपने। के बात सै, बैठी ना सुहामती? ओहो, किमे काम करवा लिया गिनरी लागी? बहू आप कर ले सै, मन्ने जरूरत ना काम करण की। बतेरे दिन कर लिए, के सारी उम्र मेरे पे करवाए जाएगा यू काम? तो मन्ने ल्या दे, ल्या मैं काट दूंगा सब्जी बैठा बैठा। पड़ोसियां की काटा, म्हारे तो बहू बतेरी कमेरी आ रही सै। जा वा, तेरी भाभी दुखी हो रही होगी। भाभी तो तन्ने बेरा है, सदा ए तो दुखी सै, आज दुखी होई सै। ठीक सै जब, तेरा तो बत्ती एज था, एक आधी बार बतलाया करे, इतना तेरा भाई भी ना रहा बतलावणिया। अरे जद्दे तो मैं जांदा कोनी। देख, मेरे तो बहू बेटे आ गए, मन्ने तो तेरी जरूरत ना। ये जाके बेशक अपनी भाभी पर लत्ता गेर ले। तन्ने तो हमेशा आडी बात करनी सै, सुन गई मेरी बात? मैं तो राह की बात करूँ सूं, तेरे भी मन की पूरी हो जाएगी। हाँ, लुगाइयां बैठ के ये सीख के आओ बस, हैं? भाभी तो माँ बराबर हो सै, समझणी खातर। और तेरा सै, जिसी भाभी माँ बराबर हो सै, और जिसी तेरी भाभी सै। या नहीं सुधरे भाई, सारा देश सुधर जाएगा। बहू बढ़िया आ गई है तुम्हारे, भगवान की दया ते। राज। हाँ माँ। कित जाण लाग रहा है? माँ, किमे काम जा था बाहर ने। अरे तू बाहर तो जावे सै, तेरी भाभी ने बूझ ले के मैं रसोई का सामान मंगावे थी वा। माँ, कित्ते मैं बाहर निकलूं जब तू किमे काम बता दे है। अरे तू काम ना करेगा तो और कुण करेगा? तेरा भाई तो बाहर चल्या गया, इब तन्ने बेरा सै ना, तेरा बाबू किमे काम का हाथ लगामता ना। ठीक सै, तो बूझूं। जा बूझ ले। अर उन्ने कह दिए अक मैं तेरी काकी कने जाऊं सूं, वो घी की कहवे थी वा, मेरे तो ध्यान तै उतर गई। ठीक सै, बता दे। भाभी। हाँ राज। वो रसोई का सामान बतावे थी माँ। अच्छा, हाँ, खत्म तो हो रहा है घणा ए सामान, अर ल्याणा भी है। तो फिर बता के के लेके आणा है? लिस्ट बना के दे दूँ के तेरे तै, न्यू तो याद ए ना रहेगी। हाँ, ठीक सै, बना के दे दे लिस्ट। ठीक सै, पर न्यू करिए, चीनी और चावल थोड़े फालतू ले आइए, न्यू है ज्यादा लाग गए हैं घर में, तावले खत्म हो जाए, 1-1 किलो तो बेरा ही ना पटे, कद सा बढ़ जाए। घणा सामान मत हो, कदी मेरे हाथ बोझी मर जाऊं मैं। चाले हो गए, गाड़ी ले जा फिर, के जरूरी है पैदल जाना? ठीक सै, तो लिख दे तो। ठीक सै, लिख के ल्याऊं, रुक। ले राज, सारा सामान ले आइए याद करके। ठीक सै, लिया। हाँ, और किमे सामान भूल गई होंगी ना, तो मैं फोन कर दूंगी। किमे याद आओगा तो फोन ठा लिए, कदे फोन ना ठावे। भाभी कहे तो सारी राशन की दुकान ठा ल्याऊं घर ने। अच्छा देवर, तेरी भी मजाक करण की आदत ना गई। जा। ये के कहवे थे? रसोई का सामान लेण भेज्या है। अच्छा। और सारा खत्म हो रहा है, मखा कट्ठा ही मंगवा ल्यूँ हूँ। ठीक। दूसरे दिन दुकान में ना जाणा पड़ेगा, दुखी हो जाऊँ हूँ। तू ऊपर के करे थी? कुछ ना, कपड़े सुखा के आई हूँ। ठीक सै, तावली तार ल्याइए उसने, आज मौसम भी खराब हो रहा है, कदे बारिश में भीज जाए चानचक। ठीक सै, जा मैं भी कर ल्यूँ। अड़े के करण लाग रहे हो? अरे नलके चेक करूँ था। अच्छा, और सुबह अपनी भाभी तै के बात करो थे? कुछ ना, कब की बात कर रही तू? सुबह जब मैं छात पे तै आई कपड़े उतार के। अरे जब तो रसोई के सामान की कह रहा था। क्यों, रसोई के सामान की मेरे ते नहीं कह सको थे? तो फिर भाभी तै कह दी तो के बात होगी? सामान की तो आराम तै भी पूछ सको थे, ये न्यू हाथ मारण का के मतलब था? अरे तो इसमें के बड़ी बात होगी, मेरी भाभी लागै है, मन्नै मजाक कर दिया तो उसने मजाक कर दिया। ये मजाक है ना अपणे, थोड़े कम कर लो, मन्नै पसंद ना है, ठीक है? तो तन्नै के पसंद सै? मन्नै कोई माथा ना मारणा, आगे मन्नै ये मजाक करते नहीं दिखणे चाहिए। किसी बावली लट सै। कोनी, बैठे बैठे काम कोनी चालै। आज बेडशीट धो ल्यूं सारी। के बात है, खाली पड़्या सै? सविता, ए सविता। हाँ बेबे। हाँ, यो के करया? ड्राम खाली पड़्या, टब खाली पड़्या, अर मैं न्यू सोचूं थी आज सारी बेडशीट धो द्यूं। खाली पड़ा? तन्नै भरया ए कोनी, न्यू के देखै? थम अचानक किस तरह? बस आणा हो गया न्यूए। फिर भी 2 महीने की कह के गया था, फोन भी ना करया थमने। ये 2 महीने जी थोड़ी लागै था उड़ै। हाँ, ल्यो, आंदे फोन बाजण लाग गए, फिर चले जाओ। तो राज, देखिए कौन आया। भीतर बड़्या रह्या यो भी सारा दिन है। और के करे तो? भाई। सुणा दे, क्या हाल है भाई? बढ़िया भाई। लग गया था मेरे को। ना भाई, तेरे बिना कित जी लाग गया था? माँ और कित जा रही है? माँ और तो बाहर जा रही है, बाबू भी गेल्यां जा रहा है। अच्छा। हाँ, अपणे पड़ोस में ब्याह है काकी और के। इसा के काम गई? ल्यो बताण तो लाग रही, पड़ोस में ब्याह है काकी और के, वे कपड़े लत्ते ल्याई हैं। माँ तो वे देखण गई है, अर बाबू ताश खेलण गया होगा। हाँ भाई, मेरे तै बता देता, मैं बस स्टैंड पर तै ले आता। ना रे, के दुखी करूं, मिल गई थी। चलो, बढ़िया है। माँ बाबू देख के इतने राजी हो जाएंगे, देखियो, रोज जिक्रा कर लें आपका। पाणी का गिलास भी पियाओगी कि बोले बोलेगी? ना ना, इब्बे ले आई। हाँ भाई, कितने दिन की छुट्टी आ गया? अरे भाई, 15 दिन की छुट्टी आया हूँ, बाकी जी तो करै है और भी ज्यादा दिन रुकूं। बंटवा लिए, कोई बात कोनी। देखो भाई, बात बनेगी। अब तू म्हारे सिर पे खड़ी रहेगी, क्यूँ चाय पाणी लेके आओगी? हाँ भाई, न्यू जोर लगा के क्यों बोला है? भाई, मैं लुगाई तै छक लिया कती। छोटी छोटी बातों पर, छोटी छोटी बातों पर शक करे है। शक करे है? मेरे समझ में कोनी आई किमे। भाई, बस के बताऊं इसका मैं, भाभी तै बात कर ल्यूं तो न्यू कहे, "तेरी भाभी तै बात क्यों करे है तू, मजाक क्यों करे है तू?" तो बता, भाभी गैल मजाक ना करे, बता के बड़ी बात होगी? तो घर में रहेगी तो बात भी होवेंगी, सारे काम होवेंगे। तो तू ही बता, गलती किसकी है? ये भाई, मैं तो ये ब्याह के बैठा हूँ, मन्ने के बेरा किसकी गलती है, किमे बात बताओगे तो बेरा लगेगा। माँ, आ गई माँ। आ जा माँ, ठीक सै? हाँ, अरे कोड पर आ गया? बस ये ब्याह के बैठे हूँ माँ, बैठ जा। बाबू कित गया? ले, वो तेरा बाबू भी आ गया। हाँ, राम राम बाबू। ठीक सो? हाँ, ठीक है। ठीक सै ना? बढ़िया बाबू। मैं दूसरा टाइम लेके आऊँ। आ जाओ बाबू। बैठ जा। आ जाओ, इस साइड आ जाओ। अरे ठीक सै, लेकिन मैं रोटी पाणी घलवा दूँ सूं। इब आके बैठा हूँ, पहले चाय बनवा दिए माँ। ले बाबू, पाणी पी ले। बस पी बेटा। पी ले बाबू। इब्बे पिया था बेटा। अच्छा। और बेटा, तेरी नौकरी बढ़िया चल रही है? बिल्कुल बढ़िया चल रही है बाबू। ठीक है बेटा। अरे भाई, तेरी किते नौकरी वाली बात बनी कि नहीं? भाई, आज इंटरव्यू दे के आया हूँ, या बन जाएगी तो बात। आज ही दे के आया है? हाँ। फिर के बोले? बतावेंगे ऑनलाइन। भाई देखो, आजकल के बतावेंगे के नहीं। नौकरी आए बड़े करड़े काम हो गए। कसूता काम हो रहा है बाबू, या तो शुक्र है भगवान का, मन्ने टेम तै मिल गई। बेटा, नौकरी तो कर्मां की रह रही सै आजकल, बाकी कोशिश भतेरी करे सैं। बेटा, कर्मां ही कोनी, आजकल नोटां ही नौकरी होगी। बाबू, कोशिश करे तो सब कुछ मिले है, इसी कोई बात ना है कि नौकरी ना मिलती। हर जगह रिश्वत कोनी चलती। न्यू बता नै, खाली पीसे पीसे तै नौकरी मिलती हो तो दुनिया के इतने नोट सैं, अब सब कहना खरीद ले। रोटी बना दूं? बना दे रोटी, खा लेंगे। बाबू, तुम तो खा रहे होगे रोटी? हमने तो खा पी राखी बेटा, तेरी बनवा ले। अच्छा। प्रिया, मैं के सुणन लग रहा हूँ? के हो गया जी? राज तै थोड़ी कम बात करया कर। के बोलण लाग रहे हो थम? मेरे तै बात बता दियो, के बात है सीधी सीधी। बात तो तन्नै सारी बातां का बेरा ही है। देखो, बातां नै घुमाओ तो ना, अर जो भी बात सै ना, वा मेरे ती बता दियो। राज नै किमे कह्या है, माँ बाबू नै किमे कही है? तू ये बता दे मन्नै। हे भगवान, जब मैं न्यू कहूँ मन्नै तो किसे बात का बेरा ए कोनी। मेरे तै राज न्यू कह था कि या बुढ़िया छोटी छोटी बातां पर शक करे है। शक तो ले हर लुगाई करे है, पर मैं तो उसकी भाभी हूँ, मन्नै इसा के कर दिया? अर हंस बोल के तो बतलावेगा माणस। हंस बोल के बतलावै तो गा, लेकिन किसे किसे के सहन कोनी होती। ठीक सै जी, अर फेर या बात आप तै कही उसनै, मेरे तै कह देती वा। देख, अपणी वजह तै किसे दूसरे के बीच में तकरार हो, अच्छी बात कोनी। ना जी, मैं आगे तो बोलण की टाल कर दूंगी, क्यों मेरी वजह तै उनके बीच में लड़ाई होवे। अर आपकी कसम, मन्नै इस बात का ना बेरा था, ना तो मैं पहले ही ना बोलूं। और एक बात बता दूं, एक छत के नीचे रहणी माणस तो आपस में बोलैं भी के, उसमें शक अर ये चीज कोनी होया करै। प्रिया, तू तो समझदार है। ठीक है, मैं समझ गई थारी बात, मैं नू ना कहती। जिसके दिमाग में इस प्रकार का कोई भूत बड़ जाए ना, कोनी काढ़्या जाया करै। कोई बात ना, आगे तै ध्यान रखूंगी बस। बस ध्यान रख, मेरा कहने का मतलब तो यो है, ठीक सै? ठीक सै। ल्या दे रोटी घाल के, खा ली। हाँ, इतना हाथ मुंह धो लियो, कपड़े बदल लियो। और भाई? अरे बस यार, इंटरव्यू दे के आया हूँ, देखां बात बनेगी तो। चल ठीक सै। किसका फोन आ रहा था? बस किसी यार दोस्त का था। तो यार दोस्त का फोन मेरे आते बड़ा कट्या। हे भगवान, इसमें के बात होगी? फोन कट गया, मन्नै बात हो ली उसतै। बेरा मन्नै, ठीक है, फोन कट्या है, काट्या गया। मेरे आगे घणा स्याणा बनण की जरूरत नहीं है। यार तू किसी लुगाई है, तेरे तै कितनी बार समझाऊं, तेरा शक का कीड़ा तेरा दिमाग में निकलेगा ना निकले? मेरे कोई गलत शक कोनी, ठीक है, जिसा तू है ना मन्नै बेरा है। मन्नै इसा के कर दिया? अर तन्नै मैं कद देख लिया गलत? दिखणे लाग रहा है वो तो, मैं कोई आंधी हूँ? छत पे चढ़ के तू बात करे, अगर यार दोस्त का फोन है तो नीचे भी बात हो सके है। अरे नीचे नेटवर्क प्रॉब्लम थी। बेरा जिसी नेटवर्क प्रॉब्लम थी, मेरी गेल माथा मारण की जरूरत नहीं है। माथा मैं मारा, तू मार रही है, बिना बात की बात कर रही। ये बता, एक एक चीज बताऊंगा मैं, किस तै बात कर रहा था, किस तै ना कर रहा है। क्यों बतावेगा क्यों ना? भाज के थोड़ी आ रही हूँ, ब्याह के ल्या रहा है। तो फिर ये बात कड़े तै आगी? मैं तन्नै एक ही चीज बताऊंगा के मैं, नू बता तू। बतावेगा क्यों ना? मेरा कोई हक कोनी के? ले फोन तू रख ले, घणी तेरे शक का कीड़ा है तो ले। मन्नै जरूरत ना है। बिना बात नै किसका फोन है, किसका ना है, एक एक चीज बताऊंगा तन्नै मैं। दिमाग की दही कर देगी। बाबू, या इस नलके की पाइप बदलनी पड़ेगी, गाम में पड़ी पड़ी है, देखो कती ए पाटण नै हो रही है। ठीक सै बेटा, और ले आवांगे। अकड़ गी जमा। अरे। हाँ माँ। सचिन थोड़ी बहुत वार म्हारे धोरे भी बैठ जाया करे। बैठे हैं माँ। बेरा नै, सचिन तो माँ बाप धोरे आवे कोनी। हाँ भाई। हाँ बाबू। बेटा, किमे बेरा पाट्या के भाई का? यो आ ए गया। राज। आ लिया के? अच्छा रे। हाँ भाई, के रहा? खुशखबरी है बाबू। अच्छा? मेरी नौकरी लाग गई। अरे मेरा बेटा। हाथ मिला इसी बात पर। अरे, ये तो बहुत बढ़िया खुशी हुई भाई। बस बाबू, थारा आशीर्वाद। मेरा बेटा। आऊंगा, मिठाई का डब्बा तो ले आंदा फिर। हाँ भाई, मिठाई लेके आया हूँ, बैग में है। और बता बेटा, किसी के नौकरी लाग रही है तेरी? माँ, महीने में चार छुट्टी मिलेंगी और मैं भी भाई के ढाली लापता रहूंगा। अच्छा रे। हाँ। महीने में चार ए दिन घर आओगे, कोई जरूरत ना इसी नौकरी की। क्यों है? जरूरत क्यों कोनी? और राज, कितने रुपये तनख्वाह है, न्यू बता पहले। भाभी, 35,000 रुपये तनख्वाह है। बता। हमने जरूरत ना इसी तनख्वाह की। घर आए रह के ना बस माता यो, बाहर रह के मन्ने के बेरा लागेगा इसका, यो के कर रहा के नहीं। यो के मतलब होया तेरा? देखिए माँ, किसी बात करे है। के बोलण लाग रही सै? सचिन भी तो जावे सै, यो भी तो बाहर नौकरी करण लाग रहा है। माँ बाबू, थमने या बात मैं बता ए दूँ आज, मेरे दिमाग में और इसके दिमाग में बहुत फर्क सै। राज मेरी गेल्यां बतला ले करने, या उससे बात पे शक कर बैठा है। तो शक भी ठीक ही होया करे, गलत ना करती। किसी बात करे है बहू? हैं? यो शक का कीड़ा तेरे भी दिमाग में ना निकल्या के? सविता, नू कद तक पार पड़ेगी? अर जे घर में बैठ जाएगा तो आगे खावेगी के? हम बेशक भूखे मर जावां बेबे, पर यो ना जावे कित्ते भी। मैं तेरे दो चार धरण आला हूँ। भाई, शांत हो जा, अर घर में कलह अच्छी कोनी होया करे। सविता, इब भी समझ जा, समझाण लाग रहे तन्ने सारे, इब भी मौका है तेरे धोरे। मैं सारी समझ रही हूँ, अगर यो बाहर नौकरी पे जागा ना तो मन्ने भी इस घर में रहने की कोई जरूरत ना है। तू बेशक घर तै जा सकै है। माँ बाबू, मन्ने इस गेल तलाक लेणा है बस। राज, किसी बात कर रहा है तू? ना, मैं इसी लुगाई गेल कत्ती नहीं रह सकता। अरे इसने गेली ले जाइए भाई। ना, मन्ने कोनी राखणी, उत के मन्ने टिकण देगी फिर या। सविता, जिंदगी खराब हो जाएगी। क्यों ये शक के कीड़े पैदा कर रही है दिमाग में? बेटी, यो ब्याह कोई गुड्डे गुड़िया का खेल थोड़ी ना सै। तो माँ, शक भी कोई गलत ना करती, मैं ठीक ए करूँ। सारा सारा दिन छात पे खड़े होकर किसी यार दोस्त से बात होया करे। हाय, बेचारा नौकरी धंधे की बात करया करता, कितना दुखी हो रहा है, तन्ने बेरा इस बात का? राख ले, तू राख ले इस फोन ने, जब तन्ने चाहिए तो। इस बात का भरम किसने पाल राख्या है? इसने खुद ने पाल राख्या है। अर फेर इसा देख के लिया तन्ने जो तू शक करे है? आज ताईं मेरे फोन पर किसी छोरी की आवाज सुनी तन्ने, जो इसे शक कर रही तू? सविता, मानेगी कि नहीं माने, उरे बता दे। बेटी, छोड़ो इन बातां ने, अर अपने सुथरी ढाल घर गृहस्थी ने बसाओ। माँ, जै या नहीं मानी तो सीधी साफ बात सै, मैं इस गैल नहीं रहूं, बस। क्यों नहीं रह, के करेगा? तलाक। तलाक? इतनी छोटी सी बात पे कौन तलाक दिया करे? तेरे खातर छोटी बात सै या, आगे जाके बहुत बड़ी बात हो जाएगी। ना जी, मैं आज के बाद कदे भी बड़ी बात ना बढ़ाऊं। हम लोग लुगाई के रिश्ते में तो गलतफहमी होती रहा करे, बेबे समझा ने। राज, देख, इब तो उसने अपनी गलती का पछतावा है ना, और तू यो कित तै सीख के आया तलाक नाम? ठीक सै, माफी मांग ले इससे। गलती हो गई। ठीक सै बेटा, कोई बात कोनी। शक की सुई हो ना, ऐसी हो यार, एली न गेर दे। तो बाबू, मैं इसतै कद्दे ऊंची आवाज में नहीं बात करी। या जब तै शक करण लागी है ना, मेरे दिमाग का दही करण लागी है। बस, कोई बात नहीं। भाई, छोह में मत ना आवे, इब या शांत होगी ना। हाँ।